संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, मैं आ गया अपन नया ब्लॉग लेके। त अभी व्लॉग नहीं, ऐसे मान चला कि बस ऐसे वीडियो बस है। त जैसे कि आप सबको जानते हो संगवारी हो, 3-4 दिन हो गया, करीबन 4 दिन हो गए, पानी अति गिरत है। तुमन के किसे पता नहीं, लेकिन हमार कोरबा जिला में, हमार गांव ज्वाली में 4 दिन हो गए लगातार पानी गिरते छे। पूरा खेत खार, नरदी नरवा सब में पूरा पानी भर गए हैं। त खेत खार के नज़ारा भी दिखा दूँ तुम्हारा, अउ नंदिया तक के दिखा दूँ, कतेक पूरा हावे तेला नहीं है। त अउ बतावा कि का हाल चाल है, का का काम बुता चलत है तुमन के। मोर तो कुछ काम बुता नहीं रहे, जान दो, बस इसने रथे नहीं, बेरोजगार आदमी से कहत रहा। अउ संगवारी हो, मोर वीडियो मन म व्यूज नहीं आए, लाइक नहीं आए, उतना ज़्यादा सब्सक्राइबर नहीं है, त इसे मत करे करा संगवारी हो। जल्दी से लाइक कर दे करा वीडियो ला, शेयर भी कर दे करा नहीं। अउ मोर जल्दी सब्सक्राइबर बढ़ा दे, व्यूज देवा जल्दी से, ज़्यादा व्यूज नहीं आए मोर वीडियो मन म, पता नहीं काबर नहीं आते। त उही ला कहत हूँ कि जल्दी व्यूज देवा। अउ अभी भी पानी गिरते छे, दिखात तुमन ला। देखा, एदे फुल मौसम है, घटा करे है, अउ पानी अभी भी गिरते छे दे, पूरा चिखले चिखला हवे, अभी भी पानी गिरते छे, देखत हा। तोर बर चुरत रहिथे मन। तो संगवारी हो देख सकत है दे, कल तो ज़्यादा च पूर रहिस हे, आज इतने तार हवे। कल तो एकदम ज़्यादा भर भर ले पूरा रहिस हे, आज एक गुन कम है पूरा। अउ संगवारी हो, मैं हा ये पानी के देखे ना वीडियो बना नहीं पात रहेन। अब पानी गिर देथे त का करे, पूरा कच्चा कच्चा मजे नहीं आए नहीं। लेकिन तहो ले मैं हा ऐसे तैसे करके वीडियो बना डारत हूँ, किसनो भी होए करके। त तुमन हो बतावा कौन कौन गांव के हरा, का का काम बुता करथा। मैं तो जवाली गांव के हूँ भाई, कोरबा जिला में होथे ये गांव ह। अउ कुछ तो करे बर नहीं करो, बस इसनेच घर में पड़े रहथों नहीं, काहे भी काम तो करे नहीं। करत हन कुछु कहीं इसने लुंदुर फंदर कर देवा नहीं।